देवर और भौजाई के रिश्ता माँ बेटा के रिश्ता होला और ये रिश्ता के तू पहले से ही कलंकित कर चुकल बाड़ो और अब आज तू अपना से बड़ लोगन पर हाथ उठा के साबित कर देला कि तू मोहब्बत की तक नफरत के भी लायक नहीं खा। काजल, सब क्यों तो हमारे साथ छोड़ के चल गई। कम से कम तू तो ऐसा मत कहा, ना तो जीते जी मर जाए हम। मत छुआ हमरा के, मत छुआ। सुन, अपन दिल के अपना भौजाई के अचरा में बांध के रख। निकाल के उछाले की कोशिश कर लेना तो हमर बेटी ओकरा जूता से कचर के रखती। चल बेटी, बैठ गाड़ी में। काजल, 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 हमारी बात सुना। काजल, मोहन भैया, भैया, मोहन भाई, एक ठो बात कहे के रहल। अब कौन नया नाटक सिखा के भेजले बा तोहन लोग के? भैया, तोहनी के कारण हमार भाई हमरे हाथ से बेहाथ हो गइल बाटे। बेहाथ नहीं भइल भैया, बस एगो गलतफहमी हो गइल बा। अब तू हमरा के सिखेबे का सही बा का गलत बा? ना भैया, बिल्कुल ना। बस रउआ से एगो निवेदन बा, एक बार खाली ये वीडियो देख ली। का बाटे मारे? तोहरा साली के पटावे के खातिर हमनी से कैले रहनी, हमनी के गलती के कारण ये सब गलत फहमी हो गल भैया। विश्वास नहीं के तो एक बेर, खाली एक बेर भैया है वीडियो देख ली। आधा वीडियो देख के पूरा फैसला कैला। अब भैया पूरा वीडियो देख के सही फैसला कर। हाँ भैया, और मेमोरी कार्ड में ज्यादा जगह ना रहला से पूरा वीडियो ना गइल भैया, एडिट करके आधा वीडियो ही गइल। तू ठीक कह ले राहुल कि आदमी के वह करे के चाहिए जौन ओकर दिल करे। कुछ गाव न रे, बहुत रोवे के मन करता। तू ही ना कहत रहा कि मरद के आंख में कबू आंसू